दा। अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी ते गुलिस्तान खबरें च तुसें सारें दा मता मता स्वागत। कोशट मेरी एही ही कि बडले थमां गै तुसें गी एह् दक्ख दस्सां किस चाल्ली कन्नै मड़ीन ग्रां च कुटिया च अज्ज इक कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ। कार्यक्रम दा आयोजन करने दे परैंत गै इत्थै इक छोटा जेहा लंगर बी लाया गेआ। सवेरै बी किस चाल्ली कन्नै किश दक्ख में तुं'दे समक्ष रक्खे ते हून लोकें गी दूरों दूरों आ करदे न ते सारें गी रोटी दी व्यवस्था जेह्ड़ी इत्थै कीती दी ऐ। साढ़े कन्नै ज्यादा गल्लबात करने गितै मौजूद न अशोक कुमार होर। अशोक जी, तुं'दे शा जानना चाह्ङ कि मड़ीन ग्रां दी गल्ल करां, मौसम बी बड़ा शैल होई गेआ क्योंकि अज्ज तिन्न गुरुएं दा ते शैल दिन होई गेदा। ते केह् गलाना चांह्दे ओ अज्जा दे जेह्ड़ा एह् ध्याड़ा ऐ ते यादगार बनाने गितै, क्योंकि हर साल एह् में दिक्खनी होन्नी, निक्के होंदे में दिक्खा करनी कुटिया च एह् कार्यक्रम जरूर होंदा। अज्ज दिक्खो दाल चौल अंबल किस चाल्ली कन्नै अ'ऊं बी खान लगी दी ऐ ते बैठे दे जिन्ने बी इत्थै लोक आए। संगत बी जि'यां प्रसाद ग्रहण करा करदे न। तो साढ़े बड्डे गुरु महाराज श्री जुगेश्वरानंद जी तारागढ़ तो आए पैह्ले, फिर ओह् साढ़े गुरुद्वारा हा इत्थै ठाकर द्वारा मड़ीन थल्लै, उत्थै रेह्। उस बाद चंगी आए, चंगी आह्ले लोकें कुछ थोह्ड़ा ठीक निं कुछ कीता। उत्थूं दे जेह्ड़े जिमींदार हे, जि'नें मतलब जमीन दित्ती दी ही, ते उत्थै उ'नें बड़ा अच्छा मतलब आश्रम बनाया। फिर उत्थै बगीचा, बौली, और संगत बड़ी, मड़ीन दी संगत बड़ी जंदी ही। किन्ना सारे बेटियां, भैनां, मातां साढ़ियां, साढ़े बजुर्ग संतें कन्नै बड़े मिलियै खुश होंदे हे ते बड़ा गै अच्छा माहौल हा। साल साल दे बाद बड़ा सुंदर भंडारा होंदा होंदा हा। हां जी, हां जी। ते बड़े गै सारे बहुत ज्यादा खुश हे। लेकिन चंगी दे जेह्ड़े जिमींदार कुछ जि'नें जमीन दित्ती दी ही, उ'नें कुछ अच्छा बिहेव नहीं कीता। उं'दे कोला तंग आइयै गुरु महाराज जी ने आखेआ भी तुस अपनी जमीन सांभी लैओ। अच्छा। ते में इत्थों चली जाना ऐ। अच्छा। फिरी चलो, साढ़े बड़े उच्चे भाग हे, मड़ीन बिच जगह दित्ती साढ़े अपने गै, ते ओह् थोह्ड़ी जेही जगह दित्ती, उं'दे प्यार कन्नै, उं'दे स्नेह कन्नै बड़ा बड्डा, अज्ज बड़ा विशाल आश्रम बनी दा, जेह्ड़ा कोई कमां दो कमां जमीन बी है। हां जी, हां जी। ते बड़ा गै अच्छा माहौल ऐ इस बेल्लै। संगत बड़ी बड़ी दूर दा आंदी ऐ, जम्मू दा, पठानकोटा, सुजानपुर दा, फिर कठुए दा, होर बी बड़ी बड़ी दूरा साढ़े निक्के निक्के ग्रांऽ न, छोटे छोटे, जित्थै कि मतलब सारे उं'दे प्यार दे बज्झे दे कन्नै सारे इत्थै आंदे ऐ। ते अज्ज ब्यास पुन्नेआ ऐ, गुर पुन्नेआ जिसी आखदे ऐ, एह् साल दा इक दिन होंदा ऐ। ते सारे बड़े हर्षो उल्लास कन्नै, बड़े स्नेह कन्नै गुरु दरबार बिच आंदे न ते बड़ियां अपनियां ख्वाहिशां जेह्ड़ियां न, उ'नेंगी परिपूर्ण करदे आ। ओह् कन्नै जेह्ड़ी ख्वाहिश दिल च चांह्दे ऐ, ओह् जिसलै अगली बारी आंदे ते उं'दी ओह् ख्वाहिश पूरी होंदी ऐ। बड़े आदर सत्कार कन्नै, बड़े प्यार कन्नै मत्था टेकदे गुरु महाराज दे चरणें बिच। ते जेह्ड़ियां साढ़ियां मौजूदा टाइम च बाई जी न, ते ओह् मतलब सारें कन्नै बड़ा स्नेह करदियां न। छोटी बाई जी जेह्ड़ियां साढ़े जलंधर तो आई दियां न आश्रम चा, ओह् बी सारें गी अपने गल कन्नै लांदियां न ते सारें कन्नै मतलब बहुत गै प्यार करदियां न। इस वास्तै सारे उं'दे सानिध्य बिच उं'दे कोला प्यार बी पांदे, उ'नें प्यार दिंदे बी है। ते सारे अस रली मिलियै गुरु महाराज दा गुणगान करने आं, भजन बी गाने आं अपने दिला कोला। बिल्कुल, में दिक्खा करदी ही बडले थमां गै अशोक जी हुंदी इक बड़ी प्यारी गल्ल ऐ, जेह्ड़ा दिल च होंदा उ'ऐ जुबान उप्पर होंदा। बचपन थमां में इ'नेंगी दिक्खा करनी ते ऐसा ही किश म्हौल अज्ज इत्थै दिक्खने गी थ्होआ। बडले एह् भजन गा करदे हे, ओह् दक्ख बी तुसेंगी अ'ऊं दस्से न। ते हून इं'दे कन्नै मलाटी होई ते प्रसाद दा जेह्ड़ा ग्रहण अ'ऊं करा करनी ऐ, क्योंकि तुस दुनिया दी जेह्ड़ी मर्जी रुट्टी खाई लो, जेह्ड़ा तुसेंगी इक लंगर च, जेह्ड़ा तुसेंगी इक प्रसाद दा इक अमूल्य तोहफा थ्होंदा ऐ, ओह् बी अपने पिंड, अपने ग्रां च आइयै, ओह् तुस कुतै बी निं प्राप्त करी सकदे। ते अज्ज एही निक्की हारी कोश्ट तुं'दे कन्नै सांझा करने दी में इक कोशिश च ही, ते जरूर तुसेंगी एह् वीडियो पसंद आई होग ते लाइक जरूर करी ओड़ो। फिलहाल मड़ीन दक्ख च, मड़ीन च स्पैशली केह् किश होर लाजवाब ऐ, केह् किश होर अतरंगी ऐ, ओह् दस्सने दा बी प्रयास जरूर करगी। जय डुग्गर, जय मां बोली।